नमस्कार प्रणाम। हम रवि राइटर माले। आज हम फेसबुक पर लाइव आइल बानी। आप लोग देखते बानी यूपी में का बा। ए बाबा, यूपी में का बा। बहुत दिन से यूपी में बहुत चर्चा चलत बा कि यूपी में का बा, यूपी में का बा, बिहार में का बा। ए बाबा, यही से हम कहते हैं यूपी में का बा। यही से हम आज एक गाना गावल चाहत बानी। अरे होली में सूचना हजारी बा, मोदी अकलेश दोनों भारी बा। होली में सूचना हजारी बा, योगी अकलेश दोनों भारी बा। ए बाबा, यूपी में का बा। होली में सूचना हजारी बा, योगी अकलेश दोनों भारी बा, भारी बा। सबका विकास बा। अरे सबका विकास बा, गली खराब बा। सबका विकास बा, गली विनाश बा। सबका हाथ जोड़ी योगी कहतिया, बड़ा झकास बा। ए बाबा, बोला यूपी में का बा। गली के विकास नइखे कैला सा मोदी, गली के विकास नइखे कैला सा योगी। सबका हाथ जोड़ी कहत मोगी बोला योगी। सबका हाथ जोड़ी कहत मोदी योगी। बोला यूपी में का बा। ए बाबा, बोला यूपी में का बा। अरे होली में सूचना हजारी बा, सबका अकलेश भारी। ए बाबा, यूपी में का बा। हमार गाना बढ़िया लगा ओके तो लाइक शेयर कमेंट जरूर करिया। अगला फिर कोशिश करम गावे के। हम तो कोनो बड़ा एक्टर हई ना, गावैया हई ना, यही से थोड़ा थोड़ा कुछ सीखत ही जा। आप लोग का आशीर्वाद होई तो ज़रूर कुछ सीख पाई। आप लोग ध्यान दें, हमारे फेसबुक पेज को फॉलो करें। हमारा रवि राइटर माली चैनल है, सब्सक्राइब करें, शेयर करें और कमेंट ज़रूर बताएं। नमस्कार, प्रणाम।